अनुपमा सीरियल से सबके दिल में राज करे वाली रूपाली गांगुली आज घर घर में फेमस हो गई वाली। उनका शो टीआरपी में भी टॉप पर रहा टे। वैसे इस शो की वजह से अनुपमा के न सिर्फ पॉपुलैरिटी मिलल बा बल्कि उनकरी कमाई में भी बहुत इजाफा भइल बाटे। इकोनॉमिक टाइम्स की रिपोर्ट के अगर मानल जा तो रूपाली गांगुली अनुपमा की एक एपिसोड खातिर 3 लाख रुपया ले ली। उस साल का 1 करोड़ रुपया कमातली। वह अगर इस साल उनकी कमाई की बात कर जा तो 2023 में वो 20 करोड़ हो गई बाटे। और अगर रिपोर्ट्स के मानल जा तो हर साल उनका कमाई बढ़ते जाता। पहले उनका पूरा कमाई 15 करोड़ रहल, लेकिन अब 20 करोड़ हो गई बाटे। रूपाली खाली टीवी शो में ही नहीं बल्कि ब्रांड एंडोर्समेंट, कोलेब्रेशन और गेस्ट अपीयरेंस और अलग अलग प्रोजेक्ट के जरिए भी खूब कमातली। हम बतावल चाहतनी कि एक्टिंग के अलावा एडवर्टाइजिंग बिजनेस में भी इन्वॉल्व बाली। ई टाइम्स अखबार का अगर मानल जा तो रूपाली के एडवर्टाइजिंग एजेंसी बा जेमें वो अपने पिता के साथ को फाउंडर है। वो कंपनी में फिल्म्स और कमर्शियल शूट कर जाला। फिलहाल उनका जो मेन कमाई के जरिया बा वो अनुपमा ही बाटे। रूपाली मुंबई के एक आलीशान घर में रहेली। उनके घर में 3 बढ़न बेडरूम बा और एगो लिविंग रूम बाटे। और घर के सामने उनका समुद्र का फेस बाटे जौन उनके घर का रौनक के और बढ़ावेला। रूपाली अपने घर के अपने हिसाब से खूब सजौले वाली। अगर रूपाली की गाड़ी की बात कर जा तो उनके पास थार और मर्सिडीज भी बाटे। रूपाली गांगुली थार 2021 में खरीद ले रही और मर्सिडीज वो यही साल ले ली है। ये दोनों गाड़ी जब खरीद ले रही तो सोशल मीडिया पर शेयर करके बतौले रही। ये कहानी पर आपके क्या कहे के बाटे हमके कमेंट्स करके बताई। ऐसे ही इंटरेस्टिंग खबर खातिर देखत रही ABP भोजपुरिया।